बता। मैं खड़े हों ना ओकर ने, मोला देखिस ते डर गे डोकरा। ए, मैं तो बीच कले बइठे बइठे नइ टरे। मैं तुरंत अइसे खड़ा ना। मोला अइसे कोचकत रहा। चल ना बे, साले पेटू। कोन फेंकत बे? तुमन बे। मैं खुदे जगह बइठे नहीं, नहीं कोंदा। तू तो साले ते वो को पका के ले। मोला देखिस ते डर गे डोकरा। ते तो लाते ले बे। सुन ना, खुटवा खेलबो। आओ रे, चलो रे। हमर ग्रुप ला बलान। आओ रे, चलो रे। आओ रे, आओ रे। ये ला, ये ला, ये ला, अरविंद ला लेके बोले ला। अरे जीतू, यूट्यूब। जल्दी बुला भाई, जल्दी बुला। अरे राजा, अरे भाई, अरे। चल, चल, चल ना रे, चलो। आ राजा, चला, जल्दी आ भाई। चलो, चलो। हार गे, हार गे, हार गे, टूरा हार हार गे, हार गे, हार गे। हार गे, हार गे, हार गे, टूरी हार गे, हार गे। हेलो, कइसे बाबा? हैं? ए लइका मन ह सिर्फ खेलई कूदे में ध्यान देथे, तइसे लागथे। हाँ, अरे बाबू हो, सिर्फ खेल कूद में अपन जिंदगी नहीं बिताना है, हमला पढ़ना लिखना है, वो आगे बढ़ना है। अभी शिक्षा दे बर हमर गुरुजी आए हवे आप मन के बीच में। देखो, सबसे बड़ी बात है, हम ये मानुष तन ला जन्म धरे हन, त हमला का का के जरूरत पड़थे? जल, जंगल अउ जमीन ला हमला बचा के रखना है। आज जंगल रही तब बरसात होही, अउ बरसात होही तब फसल होही, अउ फसल होही तब हमला भोजन मिलही। तब ये जंगल ला बचाना जरूरी है। लकड़ी बर जाथो त कच्चा लकड़ी काटना नहीं है। पेड़ पौधा ला गाय गरू से बचाना है अउ पेड़ पौधा लगाना है। जा वो पेड़ रखाय तेला लाबे, अउ वो बाल्टी में पानी ला, धर के ला। अउ तुमन नोनी हो, ऐसे खड़े हो। भैया, शूटिंग वाले, थोड़ा सा क्लिप ले लेना और फोटो भी खींच लेना भैया, है ना? थोड़ा ध्यान दीजिएगा। तैयार हो जाओ। हाँ, गुरुजी, ये पौधा धरो आप। ये पौधा लगाना है भैया। एक पेड़ माँ के नाम हर घर में लगना चाहिए, हर परिवार में लगना चाहिए, ताकि हमर पर्यावरण बचे रहे, हमर पेड़ पौधा बचे रहे। चलो, ओकरे लगाओ। आज ये पेड़ लगाना जरूरी है। काबर? जब पेड़ लगाबो त हमर जीवन सुरक्षित रही। अभी संदेश हमर छत्तीसगढ़ शासन के अउ हमर भारत सरकार के ये योजना आय कि एक पेड़ माँ के नाम हर इंसान ला लगाना है, ताकि हमर जीवन सुरक्षित रहे। अउ इही संस्कृति विभाग के योजना आय अउ इही संस्कृति विभाग के डहर ले ये कार्यक्रम आपके बीच में आए हवे। अउ आज आप अउ हम जम्मो मन मिल के संकल्प लेवन कि एक पेड़ माँ के नाम जरूर लगावन। इही संकल्प के साथ लेवो आप अउ जम्मो के बीच में ये मंच ले हम ये अउ ए बाबा, ओ तुंहर इहाँ ओ गुड़िया के शादी हा। नी होय, नी होय। हाँ, अब जवान हो गए हे, अब व्यवस्था करत हन हमू मन हा, एक दू पैसा सकेले के। हाँ। लेकिन शासन डाहर ले कुछ योजना मिल जाए तो ठीक रहितिस, अइसे कहत हों। फेर आप मन ला जानकारी हो तो बताओ भाई। बहुत बढ़िया बात हे। हमर बाढ़े बेटी के बिहाव करे के चिंता नहीं हे। हाँ। अब हमर छत्तीसगढ़ सरकार ह बाढ़े बेटी के बिहाव ला करे के उदिम करत हे। अच्छा। मान लो अगर बेटी ह बिहाव करे के लइक हो गे हे, हाँ, त अपन परिवार में, अपन समाज में अच्छा लड़का रिश्ता तय कर डरो। शादी करे के जिम्मेदारी हमर सरकार के हे। अच्छा। महिला बाल विकास विभाग के डहान ले रजिस्ट्रेशन होथे। हाँ। अउ आंगनबाड़ी के मैडम मन ह ओकर फारम भरथे। हाँ। अउ नियत समय में ओकर शादी ला विभाग के डहान ले होथे। हाँ। ओमे 50,000 रुपया नगद अउ कुछ सामग्री भी उपहार में दे जाथे। तो चिंता करे के बात नहीं हे, आप अपन लइका के बिहाव ला कर सकते हो। हाँ, लेकिन उमर के भी बंधन होना चाहिए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ये बात बिल्कुल सही है। टूरी के उमर 18 साल। अउ टूरा के उमर 21 साल। तभे शादी हो सकथे। हाँ। लेकिन हमर राज्य शासन बड़ा कन योजना लात हे जी। और हैं? देखो, हमर ये बालोद जिला हा हाँ। बाल विवाह मुक्त हो चुके हे। अच्छा। बाल विवाह नहीं करना हे। हाँ। अउ ना ही बाल विवाह कोई ला करन देना हे। हाँ। अउ मान लो अगर कोई लुका के, छुपा के अगर बाल विवाह करत हे, हाँ। त बेटी पक्ष ला अउ बेटा पक्ष ला, दोनों झन ला कानूनी कार्यवाही से गुजरे ल पड़ही। सही बात हे भाई। हाँ, ए पाए के बाल विवाह नहीं करना हे। हमर बालोद जिला हा बाल विवाह मुक्त हो गए हे। अउ आप सबो मन, अगर आपके बेटी के उमर 18 साल हो गए हे, तो आप ओकर शादी ला कर सकथो। अउ अगर आप सहयोग लेना चाहत हो शासन से, तो ओकरो लिए हमर छत्तीसगढ़ सरकार हा सहयोग करे बर तैयार हे। हमर छत्तीसगढ़ सरकार बहुत अकन योजना लागू करे हवे श्रीवास जी। अउ सही बात हे, जब सरकार अउ हमर ग्रामीण परिवेश के रहवइया ये किसान मन जब एक दूसरे से जुड़बो, त हमला वो फायदा जरूर मिलही। हाँ। इही योजना मन के फायदा आप जम्मो मन लेवो, इही योजना ला लेके आए हवे छत्तीसगढ़ संस्कृति विभाग ह। चलो, चलो, शपथ ले, चलो, हाथ नीचे करो। शपथ ले भाई। मैं शपथ लेता हूँ। मैं शपथ लेता हूँ। मैं शपथ लेता हूँ। मैं स्वच्छता स्वच्छता का ध्यान रखूंगा। ध्यान रखूंगा। स्वच्छ पेयजल का उपयोग करूंगा। स्वच्छ जल का उपयोग करूंगा। स्वच्छ जल का उपयोग करूंगा। पेड़ पौधे लगाऊंगा। पेड़ पौधे लगाऊंगा। पेड़ पौधों का संरक्षण करूंगा। पेड़ पौधे का संरक्षण करूंगा। मैं एकल झिल्ली एकल झिल्ली उपयोग नहीं करूंगा। नहीं करूंगा। और ऐसा करने के लिए ऐसा करने के लिए लोगों को मना करूंगा। मना करूंगा। धन्यवाद। एक पेड़ माँ के नाम। लीजिए, ये।